ई साला खराब हो चुकल बावे। यह नहीं के समझ में आवत कि एमे प्रॉब्लम कहाँ बा। आप लोग के जैसे कि पता बा कि आज से 8-10 दिन पहले हमारा घरे वाईफाई लागल रहा, तो हई हवे आउटर और नीचे राउटर लागल बा। तो एक और दिक्कत ई भइल बा कि चलो 8-10 दिन में भइबे कइल लागल, ई साला खराब हो चुकल बावे। अब नीचे समझ में नहीं आवत कि एमे प्रॉब्लम का बा, ये आउटडोर में प्रॉब्लम बा कि नीचे राउटर में प्रॉब्लम बा। तारा समझ में आवता? तो चलो नीचे देखल जाओ, और ना होई तो जे लगैले बा ओकरे से बात कइल जाई। तो हई एयरटेल के हो नेटवर्क में थोड़ा प्रॉब्लम आवता। आ टावर यही जा लगही बा, टावर लगे लौकत बढ़ले बा। हाँ ई टावर हो, ये पास ही में टावर बा, लेकिन का कइल जाओ, दिक्कत आवत हवे। आओ नीचे आओ। हई वाईफाई के केबल हवे, और देखी भूक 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 करत रहत हवे। यह नहीं के समझ में आवत कि एमे प्रॉब्लम कहाँ बा। और एक बेर एक और लाइट कट जाता, फिर लाइट आवता, तो कम से कम एकरा 5-7 मिनट लागत हवे कनेक्ट होखे में। तार लगे नंबर बा उनको? हाँ तो लगाओ, तनी फोन लगेबो, पूछबो, लगाओ तो तनी फोन लगौले बानी, देखल जा उठावे लन कि ना। ए भैया हम बनिए छापर से बोलता नहीं, बनिए छापर से बोलता नहीं, पिंकू सिंह। हाँ वाईफाईवा ना लगल, वीडियो बनैनी। एम मर दे वाईफाईवा देखो ना, लाइट आवता तो 5-5 मिनट ले कनेक्टे नहीं के होत। 3-4 मिनट ले लागेला टाइम, कबो कबो ओकरा के का होता है कि कनेक्टे नहीं के होत, डायरेक्टे भकभकाए लगता, तो बंद करके फिर चालू करे के पड़ता। 10-10 मिनट। हाँ कबो कोई ऐसा 2 बेर हो गइल बा, कम से कम 2 बेर। कस्टमर केयर करे फोन कर आ बोला ठीक बा। ए मजाक नहीं की करत। अरे मजाक तो हम तो थोड़ी ना करते। तो जानते रहो कब कब येंगा होखे लागत 10-10 मिनट में, तो ओकरा के साफा कनेक्शन छोड़ा के जैसे लाइट वाला, फिर ओकरा के लगावल जाता, तो फिर चालू होता। लंबा समय अगर चालू रखबा ना तो ऑटोमेटिक करे लगे, तो के माने जब तक यूज करेगा ठीक बा। तो बीच में 10-15 मिनट खातिर बंद कर देबा, हां तो इशू ना आई। अच्छा तो लाइटो कटेला तो 15-20 मिनट, तो लाइट में कटेला तो कबो कबो मर देत ने, लाइट कट जाला नु तो हो जाला, बंद हो जाला। हां तो लाइट कटे तो बंद होबे करे 10-10 मिनट, कबो कबो जितना देर लाइट मतलब कटेला उतना देर वाईफाई बंदे रहल। बैटरिया में जोड़ दियल लगा। बैटरी में जरी त मशीनवा मशीन जर जाई। एंगा सब ठीक बा है, कबो कबो लाइटवा के प्रॉब्लम के वजह से होता है। ठीक बा। तो जैसे कि अबे वाईफाई वाला भैया से बात भइला, और जितना भी डाउट हमनी के रहल कि खराब हो गइल बा वाईफाई, ऐसा कोनो बात नहीं के, वाईफाई खराब नहीं के भइल, हमनी के मालूम ना रहा। तो डाउट हमनी के सगरो क्लियर हो गइल बा, और वाईफाई सही बा। खाली इतना बतौलन कि जब लाइट कट जाता तो आवता, तो ओकरा के चालू होके में, वाईफाई के चालू होके में 3 से 4 मिनट समय लागता। कोनो घबराइला के बात नहीं है, वाईफाई तार सही बावे। तो चलिए हमनी के जौन भी डाउट रहा क्लियर हो गई। और रोज रोज नया नया गिवे हमारा यूट्यूब चैनल पर आवता, जे सबसे पहले कमेंट करत आवे ओकरा 500 रुपया गिवे में मिलता। तो आप सब भी जाइए हमारा वीडियो में कमेंट करिए और 500 रुपया गिवे पाइए आप सब।